जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, कैसे हैं आप? उम्मीद करता हूँ मेरे तमाम दोस्त ठीक होंगे। दोस्तों, आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल उस्ताद फरीद खान पिजन्स। इसको सब्सक्राइब करें, लाइक करें और इस वीडियो को दोस्तों के साथ ज़रूर शेयर कीजिएगा। आज कुछ मशवरे देना चाहता हूँ अपने सीनियर्स को, जो कि इस यूनिवर्सिटी के अंदर लाहौर यूनिवर्सिटी, जो कबूतर परवरी की लाहौर यूनिवर्सिटी है, इसके अंदर वो सीनियर हैं। सीनियर कहलाते भी हैं और कुछ सीनियर इससे पहले फ़ौत हो चुके हैं, जिनकी वजह से लाहौर कबूतरबाजी की यूनिवर्सिटी कहलाती है। तो मैं आज कुछ बातें करना चाहता हूँ, आप दोस्तों के साथ शेयर करना चाहता हूँ और अपनी राय देना चाहता हूँ। उम्मीद है कि मुझे उम्मीद है कि मेरे दोस्तों को मेरी बातें भी समझ आएंगी। और जो लाहौर में आजकल गहमा गहमी और एक दूसरे के ऊपर बहुत ज़्यादा तनकीद और बड़े ज़बरदस्त किस्म के लफ्ज़ बोले गए हैं, तो दोस्तों इसी के मुतालिक कुछ गुफ्तगू करूँगा। बस आपने करना क्या है कि मेरे YouTube चैनल को लाजमी सब्सक्राइब करना है, लाइक करना है और वीडियो को शेयर करना है। क्योंकि अगर आज आपने मुझे इस वीडियोस के ऊपर लाइक, कमेंट्स और व्यूज़ दे दिए तो इंशाल्लाह ताला मैं मुसलसल इसको इंशाल्लाह ताला अब कंटिन्यू करने वाला हूँ। और जैसा कि हमारे लाहौर के एक नामवर शख्सियत हैं, उन्होंने बोला जी इस मामले को अब पूछताछ करने के लिए सोशल मीडिया को चाहिए कि वो अपना किरदार अदा करें। तो मैं कोशिश करूँगा कि मामलात को, मेरी फ़ाइनेंशियली उतनी हैसियत तो नहीं है, मगर अल्हम्दुलिल्लाह मेरे पास ये सर्टिफिकेट है कि अल्हम्दुलिल्लाह मैं उस्ताद भी हूँ और मैं कबूतरों का शौक़ भी रखता हूँ, कबूतर रखे भी हुए हैं। और मेरा हक़ बनता है कि अगर हमारी कबूतरबाजी के अंदर किसी किस्म के कोई मामलात या कोई पेचीदगियाँ आ रही हैं या कोई मामलात ख़राब करने की कोशिश कर रहा है, तो मेरा हक़ बनता है कि मैं उनको मशवरा दूं और इस चीज़ को ख़त्म कराने की कोशिश करूं। मेरा ये हक़ ज़रूर बनता है। इस वजह से मैं आज की वीडियो बना रहा हूं। तो जैसा कि हमारे सब दोस्तों को पता है कि लाहौर के अंदर इस वक्त जो गहमा गहमी उस्ताद नियाब हैदर साहब, तुराब हैदर, उस्ताद मलक बाबर और CMP पार्टी की तरफ से जो है एक दूसरे को जो है वो चोंचे लड़ाई जा रही हैं। कबूतरबाजी नहीं हो रही, चोंचे लड़ाई जा रही हैं। तो मैं दस बस्ता तो ये बोलूँगा कि एक दूसरे के ऊपर ब्लेम लगाना, एक दूसरे के ऊपर इल्ज़ाम लगाना छोड़ें। या अगर आपने कोई हकीकतन कोई बात कर भी दी है या उसका कोई प्रूफ आपके पास आ भी गया है, तो इसको पर्सनल अपने तरीके तक रख कर उसको वाइंड अप करने की कोशिश करें। इस तरह लाहौर यूनिवर्सिटी को नुकसान ना पहुंचाएं, ठीक है? तो लिहाजा अगर आप नुकसान पहुंचा रहे हैं तो फिर आपके ख़िलाफ़ कोई ना कोई कदम भी कोई ना कोई बंदा उठाएगा। वो बोलेगा कि इनको कबूतरबाजी से आउट किया जाए, ये हमारी लाहौर यूनिवर्सिटी को, पूरी यूनिवर्सिटी को बदनाम करने की कोशिश कर रहे हैं। जैसा कि पंजाब वालों ने तमाशा कहना शुरू कर दिया कि लाहौरियों ने यूनिवर्सिटी के अंदर तमाशा लगाना शुरू कर दिया। ओ बहुत सारे कमेंट्स हैं, यानी कि अगर पढ़ने बैठो ना तो बंदा काम ही ना कर सके। मैं एक मेहनत मजदूरी करने वाला बंदा हूँ। तो मैं सबसे पहले ये बोलूँगा कि एक ने बोला आप ऐसे हैं, दूसरे ने बोला आप ऐसे हैं, एक ने बोला अजीबोगरीब, एक ने बोला हमारी ये तरबियत नहीं है। लिहाजा आपने अगर कोई भी इस तरह के स्ट्रेट फारवर्ड अगर गुफ्तगू करनी है तो वो सोशल मीडिया पर ना करें। प्लेटफार्म जो कबूतरबाजी है, इस प्लेटफार्म से आप हट जाएं, यहाँ से आप इस्तीफ़ा दें अपनी कबूतरबाजी से और डायरेक्ट एक दूसरे को हो जाएं। कबूतरबाजी से आप लोग कबूतरबाजी से बाहर निकल जाएं। हमारी कबूतरबाजी को आप ख़राब ना करें। लाहौर यूनिवर्सिटी का जो नाम हमारे लेजेंड्स उस्ताज़ा इकराम ने बनाया, जिन्होंने ब्रीड्स बनाई, जिनके कबूतर मशहूर हुए, हम तो उनके ला के उनके वाले करते हैं ना। और जो कहते हैं कि हमने किसी वाले लिए ही नहीं, उन्होंने भी तो किसी से लिए हैं ना। उन्होंने 3 कलर तो नहीं मिलाए। समझ आ रही है दोस्तों आपको? लिहाजा बात मैं भी खोलूँगा तो बहुत दूर तक जाएगी। कुछ दिन पहले ये वीडियोस लगी कि वहाँ से इतने पैसे चोरी हुए, फिर उस बंदे ने रात को वीडियो लगा दी जी मेरे तो चोरी नहीं हुए। फिर उसके थोड़ी देर बाद ही एक वीडियो लगी जिसके घर से चोरी हुए थे, उसने कहा जी इसके नहीं चोरी हुए थे, जो सामने बैठा हुआ था जमाल फाजिल उसके चोरी हुए थे। तो बात समझ नहीं आ रही। तो इस तरह ना करें। मैं आपको एक मशवरा देना चाहता हूँ, उनके फ़ैन फॉलोअर्स उनको अच्छा बोलेंगे, आपके फ़ैन फॉलोअर आपको अच्छा बोलेंगे, एक दूसरे का तकरार चलता रहेगा।
اب یہ کھیل ایسا ہے، یا تو آپ جوڑے رکھیں چپ کر کے گھر میں رکھیں، کوئی بندہ سیل کرتا ہے تو اس میں کوئی بری بات نہیں ہے، کوئی لیتا ہے تو اپنی مرضی سے آ کے قیمت بھرتا ہے، تھوڑی زیادہ یا بہت زیادہ، اس کی اپنی مرضی ہے۔ لہٰذا آپ دوست جو ہیں یا تو سیدھی باہر ہو جائے نا، کبوتر بازی کے پلیٹ فارم سے دونوں باہر نکل جائیں۔ ویسے تو میں ایک بات کہتا چلا جاؤں کہ میں سوشل میڈیا کا پلیئر ہوں، تو مجھے سوشل میڈیا تک ہی رہنا چاہیے۔ میں نے اگر زندگی میں ہاتھ میں کبوتر پکڑا ہی نہیں تو مجھے استاد کس چیز کا کہتے ہو بھجن؟ اس میں استاد نیاب حیدر صاحب جن کا نام استاد پڑ گیا ہوا ہے، جنہوں نے زندگی میں نے کبھی ان کو کبوتر ہاتھ میں پکڑے دیکھا ہی نہیں ہے، میں نے ان کو کبھی کھڈے صاف کرتے نہیں دیکھا، میں نے جوڑے لگاتے نہیں دیکھا، تو وہ بھی استاد ہی ہے نا بیچ میں۔ میں بھی اپنی دل کی بات بتا دیتا ہوں نا کہ وہ بھی استاد نہیں ہے۔ میں نے رکھے ہوئے ہیں، میں نے محنت کی ہے، میں جوڑے لگاتا ہوں، میں ان کو توڑ جوڑ کرتا ہوں، ان کو اچھا برا بنانے کی کوشش کرتا ہوں۔ میری کوشش ہے، میری بہت ساری جگہ پہ کوششیں کامیاب ہوئی ہیں، کیونکہ میں ایک زبردست استاد کا شاگرد ہوں، استاد لالا غلام فرید خان صاحب مرحوم۔ تو میں نے ان سے کچھ سیکھا ہے، مجھے استادی پگ بھی ملی ہے، کٹ کے اندر ملی ہے۔ تو آپ گھر بیٹھے سوشل میڈیا گھما کر آپ استاد بن گئے ہوئے ہیں، تو آپ نے خرابیاں کہیں نہ کہیں تو کی ہوں گی، اور کی بھی ہیں، لوگوں کو پتہ بھی ہے۔ تو لہٰذا خرابیاں پیدا نہ کریں۔ اگر آپ سوشل میڈیا چیمپئن ہیں، اگر آپ کمپیئرنگ اچھی کرتے ہیں تو صرف وہاں تک رہیں۔ کبوتر بازی کے جو ڈیپ معاملات ہیں کبوتر بازی کے، اس کے اندر انوالو ہونے کی آپ بھی کوشش نہ کریں۔ تو آپ کی عزت یہی ہے کہ آپ کمپیئرنگ اچھی کرتے ہیں، کمپیئرنگ کریں، بس اس سے زیادہ اوپر نہ جائیں۔ اور جن کو اصولوں کا پتہ ہے، اصول دیکھتے ہیں، بناتے ہیں، لکھتے ہیں، اور جو کبوتر آسمان میں دیکھتے ہیں اپنا رنگ منہ کالا کرتے ہیں، ان کا حق بنتا ہے کہ وہ کبوتر بازی کے اندر کچھ نہ کچھ معاملات اوپر نیچے کرتے رہیں، وہ اصول بنائیں، توڑے، جو بھی کریں، مگر آپ بے وجہ اٹھ کر یہ نہ کیا کریں برائے مہربانی۔ آپ تو دستبردار ہو ہی جائیں، کیونکہ آپ کا تعلق نہیں ہے کبوتر بازی سے، آپ کے بھائی کا تعلق ہے۔ اچھا، پھر وہ کہہ رہے ہیں میں اب دونوں شخصیات کو آمنے سامنے کرنا چاہتا ہوں، آمنے سامنے اس طرح کرنا چاہتا ہوں۔ دیکھیں پنجاب کے جو باہر جتنے بھی اساتذہ کرام ہیں، جو بھی ہیں، وہ لوگ ہمیں ٹون بھی کرتے ہیں۔ وہ یہ کہتے ہیں لو جی تسی کدی پنجاب اڈے نہیں، لاہور دا کیڑا اڈا سخت موسم ہے۔ استاد چودھری معین نواز صاحب نے کئی باری کلیم کر دیا، کئی بار انہوں نے کہہ دیا تسی تے اڈے جوگے ہی نہیں ہے، ٹھیک ہے نا۔ لہٰذا اگر آپ چاہتے ہیں کہ آپ کے اوپر انگلیاں نہ اٹھیں، میں آپ کو بڑا سولڈ قسم کا مشورہ دینا چاہتا ہوں۔ مشورہ یہ ہے میرا کہ ایک دوسرے کے اوپر تنقید کرنا بند کریں، اس کو بالکل بند کریں، پیچ اپ کریں۔ اگر کرنا ہے تو کبوتر بازی چھوڑ دیں، آپ سیدھے ان کے آمنے سامنے ہو جائیں، کبوتر بازی کو بدنام نہ کریں ہماری ایک چیز۔ دوسرا یہ میں آپ کو مشورہ دیتا ہوں، 11 کبوتروں والا مسئلہ ہے، پنجاب سے بہت سارے ہمیں تانے سننے کو ملتے ہیں، بہت سارے لوگ کرتے ہیں، کچھ نہیں بھی کرتے، کسی کا عمل دخل ہے بھی نہیں ہے۔ تو ہماری اپنی مرضی ہے، ہماری اپنی یونیورسٹی ہے، یہاں سے لوگ سیکھتے ہیں، یہاں سے بہت کچھ لے کر بھی جاتے ہیں، اور بہت سینئرز لوگ یہاں پر آ کر بڑا کچھ لے کر گئے ہیں۔ اسی طرح جہاں پر جس کو چیز اچھی ملتی ہے وہ وہاں تک ضرور جاتا ہے، علم ہے نا، لینے کے لیے آپ کہیں بھی جا سکتے ہیں۔ تو مشورہ یہ ہے استاد نیاب حیدر صاحب کو، ادھر ملک بابر صاحب کو، سی ایم پی پارٹی نیاب حیدر صاحب کا، اب آپ کہہ رہے ہیں کوئی گروپ نہیں، ان کے پاس کوئی دف نہیں ہے، حکیم شہزادہ جو ہے وہ پاپولا کے پاس ہے پگ، ٹھیک ہے چلیں، وہ کہتے ہیں ہمارے پاس ہے، آپ کہتے ہیں اس کو بھی چھوڑیں۔ اب انہوں نے کبوتر رکھے ہیں، وہ ایک بات کر رہے ہیں کہ آپ جو ہے ہم میدان کے کھلاڑی ہیں، آپ میدان میں آئیں۔ نیاب حیدر صاحب کا ساری دنیا کو پتہ ہے ان کا کیا رزلٹ آیا ہے، اب اس سے پیچھے کیا ہے، اس سے پیچھے کیا ہے، اس سے پیچھے کیا ہے، ٹھیک ہے۔ وہ اپنے آپ کو میدان کا کھلاڑی کلیم کر رہے ہیں، تو آپ کو چاہیے کہ یہ کبوتر پروری ہے۔ اگر آپ نے ایک دوسرے کو جیتنا ہے یا نیچا دکھانا ہے، نیچا دکھانا ہی ہوتا ہے، یعنی کہ ایک دوسرے کو ہرانا ہے، باتوں سے نہ کریں، تڑیوں سے نہ کریں۔ آپ یہ کریں کہ ایک تو پنجاب والوں کا گلہ دور کریں، دوسرا انہوں نے 11 کر لیے ہیں، آپ کے ساتھ ہیں۔ آپ اس وقت جو انہوں نے الزامات لگائے وہ میدان کے کھلاڑی ہیں، آپ پلیئر ہونے کا ثبوت دیں۔ استاد ملک بابر صاحب، استاد منتظر مہندی، سی ایم پی پارٹی، پلیئر ہونے کا ثبوت دے۔ مشورہ میں آپ کو دیتا ہوں، یقین مانیں اس سے بہتر مشورہ کوئی نہیں دنیا میں دے گا۔ آپ کی عزت بھی بحال ہو جائے گی، آپ نے جو بھی ڈائلاگ مارے وہ بھی لوگوں کی نظر میں سے گزرے، تعین نہیں ہو پا رہا لوگوں سے۔ تعین کرنے کا صرف ایک ہی مطلب ہے کہ آپ ایک دوسرے کے ساتھ بازی لگائیں، آپ ایک دوسرے کے ساتھ بازی لگائیں، اور آپ 11 کبوتر کریں، مسلسل 11 کبوتر کریں، پورے لاہور کے 11 کبوتر کریں۔ وہ انہوں نے 7 کرنے نہیں ہیں، کیونکہ انہوں نے اپنا بھاگنے کا طریقہ سوچنا ہے کہ 11 کریں گے تو ہم ان سے بازی لگائیں گے، 7 وہ کریں گے نہیں۔ آپ 7 سے 11 آ نہیں رہے، وہ یہ آپ کو سمجھتے ہیں کہ آپ بھاگ رہے ہیں۔ لہٰذا میں آپ کو مشورہ دوں گا، اب پنجاب کی نظروں میں اگر آپ نے اور مزید بہتر ہونا ہے تو آپ بھی 11 کبوتر کریں،
11 कबूतर करने के बाद आमने सामने एक दूसरे के साथ मुकाबले तय करें। उस्ताद नियाब हैदर साहब के साथ, वो कहते हैं मैं मैदान का खिलाड़ी हूँ, लिहाजा आप 11 कबूतर करें। आप बेशक पंजाब ना उड़ें, पूरा लाहौर जिसका दिल मानता है वो पंजाब में हिस्सा ले, पंजाब में बाजियां उड़ाए। पंजाब वाले हमें ज़बरदस्ती अपने साथ मिला नहीं सकते। मैं आपको कहता हूँ आप साफ इनकार करें, भाई हम बाजी लगाना चाहते हैं या नहीं चाहते, एक ये बात बोलें। अगर किसी दोस्त का लाहौर में बैठकर वहाँ के टूर्नामेंट उड़ने का प्रोग्राम है तो वो उड़े, जो नहीं उड़ सकता उसको कोई बंदा टोन ना करे, उसको कोई बंदा हुज्जत ना करे, कोई तकलीफ़ ना पहुँचाए, कोई डायलॉग शायलॉग ना मारे, वो लाहौर में रहे। एक तो 11 कबूतर होंगे, अगर आप अच्छे उड़ाएंगे 100 घंटा, 105 घंटे, 10 घंटे जब भी बनाएंगे आपका पंजाब में नाम होगा, लोगों को पता चलेगा लो जी पंजाब में भी 110, 15, 20, 30 घंटे बने, आज लाहौर वालों ने भी 100 घंटे, 110 घंटे सेंचुरी प्लस बनाए। ये चीज़ मैं बार बार कह रहा हूँ, आपका दिल मानता है आप वहाँ पर बाजी लगाएं ना लगाएं, टूर्नामेंट्स में एंटर हो ना हो, मगर 11 कबूतर यहाँ करें, लोगों को सेंचुरियाँ बना कर दिखाएं, ठीक है, ताकि पंजाब वालों को पता हो ये भी कबूतर 11 के साथ सेंचुरियाँ बनाते हैं। यहाँ पर 60, 70, 80 घंटे लोग बनाते हैं वसाख के अंदर, अगर जेठ हो तो वहाँ पर भी लोगों के 60, 65, 70 घंटे बनते हैं, ठीक है। 11 होंगे तो जनाब मुझे उम्मीद है कि आपके पास जो है ना उम्मीद है कि मुझे उम्मीद है कि आप 100 घंटा बना लें, क्योंकि लाहौर के उस्ताद इकराम बड़े मंजे हुए हैं और बड़ी सारे इनके पास नुस्खे जाते हैं। तो मैं बाबर भाई आपको ये बोलूँगा कि आप 11 कबूतर करें। मुंतज़र मेहंदी साहब आप करवा सकते हैं, आपने बोला मैं कुछ भी करूँ। अब आप क्या करें, ये ना डरें कि उस्ताद मिठू लाली साहब आ रहे हैं, उस्ताद मिठू लाली साहब आ रहे हैं, 11 करेंगे तो वो हमें भी बोलेंगे पंजाब उड़ो। उस्ताद मिठू लाली का अपना मसला है, वो आपके साथ उड़ेंगे लाहौर के मुताबिक। 11 कबूतर 7 बाजियाँ उड़ें, 11 ना करें, 11 कबूतर 7 बाजियाँ महदूद रखें। आप 11 बाजियाँ ना उड़ें, लाहौर के पंजाब के साथ मिले ही ना। जो उड़ना चाहता है वो उसकी अपनी मर्ज़ी है। उस्ताद मुंतज़र मेहंदी साहब को बोलूँगा कि उस्ताद जी आप बराए मेहरबानी, आपने जितनी बातें की हैं, जितनी उनको बातें सुनाई हैं, आपको अब ये चाहिए कि अपना अमल दिखाएँ कबूतरबाजी के अंदर। आप 11 कबूतर करवाएँ, उस्ताद चेयरमैन साहब को कह के आप 11 कबूतर करें और आमने सामने नियाब हैदर के साथ बाजियां लगाएं, उनके साथ बाजियां लगाएं। वो कहते हैं मैं मैदान का खिलाड़ी हूँ, आप भागे ना, तो लिहाजा आप दोनों एक दूसरे से भाग रहे हैं, मुझे ये नज़र आ रहा है आप दोनों एक दूसरे से भाग रहे हैं, समझ आइए आपको, आप एक दूसरे से भाग रहे हैं। लिहाजा आप भी इनके साथ तैयार हो जाएं, इन्हें बोलें 11 कबूतर कर लें, हम आपके साथ 1 to 1 मुकाबला करते हैं, हम चैम्पियन हैं, तो ये मैदान में करके दिखाएं। अगर आपने एक दूसरे को तड़ियाँ करानी है तो कबूतरबाजी से दस्तबरदार हो जाएं, आप कबूतरबाजी को इस्तीफ़ा दें, सीधा सीधा हो जाएं। हमारी लाहौर कबूतरबाजी को आप यूनिवर्सिटी को ख़राब ना करें, हमारे शो को ख़राब ना करें। मेरा छोटा सा पैगाम था, मुझे उम्मीद है कि मैं बार बार जो बातें बार बार दोहराता हूँ, इसका मतलब ये है कि कुछ बातें ऐसी, शेख सादी अलैहिर्रहमा फरमाते हैं, कुछ बातें ऐसी होती हैं कि वो बार बार करनी पड़ती हैं। जब बार बार करते हैं तो वो हिकमत बनती है, कानों में पड़ती है तो हिकमत बनती है। जब हिकमत बनती है तो उसकी समझ आ जाती है। तो बार बार दोहराने का बाद मतलब यह है कि आपके सामने मेरी बात हिकमत बने और आपको समझ आ जाए, और आप जो है ना बराए मेहरबानी एक दूसरे के साथ बाजी लगा कर एक दूसरे को नीचा दिखाने की कोशिश करें। तो मुझे उम्मीद है मेरे तमाम दोस्तों को मेरी बातें अच्छी लगी होंगी। तो मैं आपसे इजाज़त चाहूँगा, इंशाअल्लाह ताला फिर किसी वीडियो में मिलेंगे। अल्लाह हाफिज़। बस मेरे यूट्यूब चैनल उस्ताद फरीद खान पेजन को सब्सक्राइब करना है, और इस वीडियो को आपने बहुत सारे दोस्तों के साथ शेयर करना है। आप दोस्तों का बहुत शुक्रिया। अल्लाह हाफिज़। थैंक यू वेरी मच।